के गाईटे थिला ना बोउला खाना पिले से सब दिन जंगल के चोरी जाउथला केन को चोरी जाउथला दिने चोरी चोरी आसला बेले बाटे उठे महा बोलो बाघ देखला का देखला पिले बाघ कहला बोला गाई तो खाइमी तापरे बोला गाई कहला पिले बाघ मामू मते छाड़ी दियो मोर छोटो बाछुरीटी अच्छे मते अपेक्षा करिथिबा मैं गले ताके क्षीर खोई करी आसमी बाघ मामू कहला पिले एते सब कहूछु बोला तू घर के गले फिरी आसबू हाँ बाघ मामू मैं सब कहूचे मैं मोर छुआ के क्षीर खोई करी फिरी आसमी बोली के कहला बोला तापरे ठीक अच्छे से जा बोली बाघ छाड़ी देला हमरे हामा हामा करी करी गला बोला गाई तापरे तार बाछुरी के क्षीर खोई देला आ चाटला चाटी चाटी तापरे क्षीर खोआ लागले चाटू थार बोला गाई कानी पकौ था तापरे पेटे करी क्षीर खोई देला आ बोला गाई फिर बाघ मामू पाके आसला तापरे बाघ मामू तू सते फिरी आसलु ना बोला बोली पचराला बोला गाई के ठीक अच्छे तू तोर सद रक्षा करी करी आसलु मुझे नाई खा धन्य बोला धन्य तू तोर छुआ संगे खुशी रे रह बुझा बोली बाघ मामू बोला गाई के छाड़ी देला।